पंढरीनाथ भगवान की जय। स्वाहा। शिव भगवान की जय। जय भाई साधु संतन की जय। हॅलो बाबा। हा, म दी भजन बोलतानी मारो कार्यक्रम आता निपटावाळो छू। एर बादे मा हमारो भाई उमरदरी वाळो दी भजन बोलतानी आरती कर लिए, कार्यक्रम समाप्त कर दिया। अब हमारे साहेबेर कहो दी भजन बोल करतानी म दी भजन शुरुआत करेवाळो छू। आवनी। कोनी काई? चाल रे छोरा। आजो बाबा, बेस। आता आजो, पण शिकायला मला। चमकडू म्हणा। पाडेस मत। नेकीरो काम करल रे। मधी माई बुराई। नेकीरो काम करल रे। मधी माई बुराई। कोनी काय बोला? नेकीरो काम करल रे। या मधी माई बुराई छ। ए मनक्या। ए मनक्या। नेकीती काम करजो। ए जरा करतारो नाम लिय। साधु संत लोक। हाय नी तो ना। नेकीती वागे। वागे करन नाम छ। कोनी काई? हा। करतानी केर छ। हा। नेकीरो काम करल रे। हमारो वामनजी महाराज को। भारी वेलाती सुंदर जलम मळो छ। ए मनक्या, तुम्हारा आईस नाईस भरोसो छेनी। कोनी काई? पण आपणेन कळेर बादेर माई आपणे जीवनेर काई फायदो कोनी। कोनी काई? ओर सारू नेकी कर रे बंदा। कोनी काई? नेकी करतानी पाळी छोड दे। आणि बदी माई बदनामी छ। कोनी काई? बद वेरो कोण? बदनाम। हा, बदेरो कुंदा, कसे बदेरो कुंदा? कोनी काई? वसो मत वेस। हा। करन के छ, नेकीरो काम करल रे। गुरु धर्म करो भजने माई, राम नामेरी रे ले दवाई। भजन तू भजन रे। कोनी काई? बुराई सारू काई रो तुलास? ई खेतरो तरी एवढी। का खेतरो तू? येर मुंडो एवढी आहे गो। दाबणी दर्शक वर प्रसंग। हा, आई फेर एवढी। हा, फायनल नाही आहे। हा, हा, चालेल। जाग मुसाफिर जाग रे नी तो। जाग मुसाफिर जाग रे नी तो। होरिया खा जाय खेतर। ए मनक्या। ए मनक्या। कोनी काई? वाघ जरा असू दो। कोनी काई, सोयो सो खोयो। हा? जागे सो पायो। पाव जाय तू, हा, जागीस। हा। तार राखण वेजा। हा। निकर राखण येवाळ छेनी। छेनी। कोनी काई? हा। काई लाय तो काई कोनी। काई ले जायची काई छेनी। काई छेनी। हा। कोनी काई? ए बदलेर माई हमारो वकील पवार साहेब रेवाळो, हा, परभणी। उंदूर सामती 101 रुपया, वा, पारितोषिक आहे, धन्यवाद। आणि चालू कार्यक्रमेन सुरुवात। महाराज चाल पाडगणी। कोनी काई? एका पाळले रे। अरे हम आता मरे। हा। कोनी काई? हा। नंदी किनार बाग लगायो। नंदी किनार बाग लगायो। सुतो छिड़ी छाया रे। ए मनक्या, हो। बाग तो लगायो। लगायो। पण नींद लेरो छी रे। नींद ले जमेवाळ कोनी। जमेनी। कोनी काई? हा। कारण के जा। हा। जाग मुसाफिर जाग रे। कोनी काई? हमारो धर्मा महाराज एक भजन बोलू छू तो, हा। आणि मारो भजन म समाप्त करेवाळो छू। हा। पृथ्वी पाया मारो झाड हेट सीना। पृथ्वी पाया मारो झाड हेट सीना। पृथ्वी पाया मारो झाड रे हेट। वरे वा। हा। वरे कारागीर। खाली झाडे कनती आंग चाल। झाड रे हेट सीना ऊपर बुड होते ती आंग धासत जोरे ती। हा, पृथ्वी पाया मारो झाड रे हेट। हमारो वामनजी महाराज गुरु। ये वाळे तळाकेती पडक लागो। कोनी काई? ये कामी कोनी रे, आपण साधु संत लोक कामी लगाए। लगाए। आपण बेकामी जारे। ध्यान रमी ऊपर। कोनी काई? आवनी। वाळे तळाकेती। कोनी काई उलाव? ई झाड सरळ, 21,000 सोसे आहे फळ। हा, वो वाळे तळाकेती पडगे। चले गे। एक दुसर साऊ। कोनी काई? हा। ओ झाडेरी मा कुचू निशाणी। निशाणी, जागोजाग अंदा सांदा छनी। चढेला भारी। अतरा बोलतो ह्यो मारो कार्यक्रम आता समाप्त करू छु। हा। हमारे शेषरावजी महाराज दी भजन बोले। हा, आणि आपण कार्यक्रम समाप्त कर लिया।